शिव जीव ज्ञान सागर में सभी श्रोतावां ने राम राम सा, जय माता जी री। जय माता जी। आज आपने बहुत जोरदार कहानी सुनावां। वाह। आगे के नी के भाई दाणा दाणा माथे मोर छाप हुवे। हाँ। मोर छाप यूं हुवे के भागूं चीज मिले। मिले, मिले। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय। गाय। भाग बिना परसाराम जी जीम्योड़ो गिर जाए। गिर जाए, वाह। चौधरी साहब है जिको केसाराम जी खेत रे मांई आपरे काम करता। करता। और रुखाळी राखता। वाह। छोकी जमानो एड़ो। बोले। एन जोरदार है जिको बाजरी पकाव माथे आई। आइए। एक दिन रात रा सोता सोता आपरा खेत रे मांई रुखाळी करे। वाह। एन माचा रे पागती है जिको मोटी 8-10 फुट ईंटा निकलियोड़ा। ओहो। एन बे ईंटियां है जिको बोली। बोली। पहली री टाइम रे मांई है केवे के भाई बनास्पति मुंडे बोलती। बोलती, वाह। तो आपने अर्ज करूं चौधरी साहब केसाराम जी। जी। बे ईंटियां केवे। वे। एक बनास्पति ईंटी के मने काशी रा महाराज आई। आई। और जीमी। जीमी, वाह। एक केवे मने मथुरा रा आई जीमी। जीमी। भळे ईंटी बोली के भाई मने तो है जिको काशी जी प्रयाग रा आई। ओ वाह। एक देखन कियो भटनेर। वाह। और गुजरात रा महाराज आई। वाह। एन मने जीमी। जीमी। चौधरी साहब मन रे मांई विचार करियो। करियो। खेत रे मांई हूड़ आपां करियो। वाह, हाँ। खेत री रुखाळी आपां राखां। वाह। खेत रे मांयने खाद फूस आपां नेखां। करियो। खेत रे मांई बीज आपां बोयो। बोयो। निनाण आपां करां। करियो। देख रेख आपां करां। करी, वाह। अब फसल पाकने आई। वाह। एन केवे है के मने तो काशी रा खाई। खाई। मने मथुरा रा खाई। खाई, वाह। कोई के मने प्रयाग और कोई के गुजरात रा खाई। वाह। चौधरी मन में विचार करियो रे, कमूं कम कई कोसां री छेटी आपस रे मांई। हाँ। कटे काशी, हाँ। कटे काश्मीर, कटे परासैण, हाँ, कटे गुजरात। गुजरात। एन इता आगा आगा रा संत महात्मा आई। आपस में कद तो बे मिली। वाह। एन कद आ मारी बाजरी जीमने आई। आई। वाह। यूं मन रे मांई विचार करियो। तो चौधरी साहब सोचियो कियो देखणो। देखणो, वाह, वाह। आवे के नी आवे। नी आवे, वाह। जकी आ बनास्पति मुंडे बोले है। हाँ। आ बात की जिकी हाची है कूड़ है। वाह, देखणी आपणे। देखणी। वाह। यूं मन रे मांई विचार करुरान सुबह दिन उगो। वाह। और आपरे सोच कर हाँ। एन चौधरी साहब बन रे मांई जा। जय। सिनान हंपाड़ा कर। वाह। एन मन रे मांई विचार करियो हमें आपां है जिको ए ईंटियां जकी पागती बोली नी। वाह, हाँ। इने हगळी ने काट। वाह। और मोटी गाड़ी बांध न आपरे घरे आई। हे, वाह। घरे आया न आपने अर्ज करूं चौधरी साहब केसाराम जी। वाह। लिछमी देखन बोली, पतिदेव हाल 5-7 दिन जे जे। जे जे, जे, गुड़ भी गए। पहली ते ईंटियां कासी काटुरी न कुंकर लाया, कांई बात? वाह। कियो मने है जिको खीचड़ी हरायगी। ओहो, देखो। मैं कियो भाई, आ बाजरी बहुत ही देसी मीठी। हाँ। एन इनो खींच बणावां। बणावां, हाँ, वाह। के नी नैना कणरी बाजरी ने ऊपर शक्कर रळी। रळी। पसवाड़ा पळका पड़े ने आजे सोन थळी। घड़ी, वाह। नैना कणरी बाजरी ने ऊपर शक्कर रळी। जीमतड़ी मीठी घणी लागे आजे सोन थळी। थळी, वाह। आ सोन थळी री मीठी बाजरी। बाजरी है। एन जोरदार खींच बणायोड़ो हुवे। वाह। ए मोठां रो भेळ हुवे। ओहो, वाह। एन तिलां रो भेळ हुवे। भेळ हुवे। पछे जोरदार खींच बणावे। वाह। तो 32 भोजन, 33 सारणा लारे रे। लारे रे, वाह। एन ऊपरे पछे गाय रो देसी घी। घी। अबे आपने अर्ज करूं चौधरी साहब, बीं ईंटियां ने कूट, वाह। बाजरी काट, काट। लिछमी ने कियो जोरदार कूटो खींच। खींच। एन बणान आपां जीमां। जीमां। कि पाड़ोसियां ने जिमावां। जिमावां, वाह। पण जकी बाजरी रो खींच निकळे, हाँ। तो वो खींच है जिको आपां ने पूरो जीमणो पड़ी। आ नी थोड़ो घणो ही लारे रेवे। वाह। पूरो और पूरो जीमणो। जीमणो। बाबो मन में विचार करियो चौधरी साहब केसाराम जी, वाह। के भाई आ नी थोड़ो ही रे जा। हाँ। एन मराज रे है जिको हाथे आ जावे। आ जावे, वाह। अब खींच है जिको चूल्हा माथे चढ़ाई दियो, चौका माथे। भले चढ़ायो है। एन अड़ने तो खींच पके। वाह। अड़ने चौधरी साहब कियो जणा मैं थोड़ो घोळ लेन आ जाऊं। ओहो, वाह। सेठां री दुकान माथे जा वाह। और गुड़ लेन आवां आपां। हाँ। गुड़ ने कन चोखो जीमां। वाह। चौधरी साहब है जिको हेठां रे दकिने गया। गांव रे मांयने गलां माथे दुकान माथे जावे। जावे है। अड़ने लारे संत महात्मा आवे। आवे। तो के नी के भाई दाणा दाणा माथे मोर छे। मोर छे, वाह। आ दरवाजा रे आगे गया। भले गया है। अलख निरंजन आवाज लगे। ओहो, वाह। बेटा, बारला जमात हाथी रे ओदे आया। वाह। और संतां रो टोळो है। भले है। ए देनदास, माणकदास, ओगड़दास, मुक्तिदास, धर्मदास, हाँ। धर्मदास, खेमदास। खेमदास, वाह। सब ए हगळा संतां री जमात। आई है। 120 संत महात्मा। ओ हो हो हो, वाह। एन चोखो घर लागे है। हाँ। तो बेटा भूखा आं, भोजन कर। करनो है, वाह। चौधरी साहब रे घरूं लिछमी सा देखन बोलिया। वाह। कियो बाबजी, एन भाग भला जाणे संत पधारे। पधारे। कर कृपा भव सागर तारे। तारे है। संतां रो रहणो साहिब घट माई। माई। संत साहिब रे अंतर नाई। नहीं, वाह। आज म्हाणा भाग चोखा है। चोखा है। जिको संत महात्मा महापुरुष आज म्हाणे द्वारे आया। द्वारे आया, वाह। महाराज, जोरदार आपणे खींचड़ो बणियोड़ो। हाँ। और जोरदार पकाव माथे आईगो। वाह। हगळा ही हाथ धो, आसन लगाई दां। वाह। एन बैठो न पछे जीमां। जीमां। अब महाराजां रे हगळा रे लंगड़वाई है जिको दरियां बिछाई दी। वाह। एन मोटा मुखिया कई गुरु हा जिकां रे बाजोट लगाई दिया। लगा दिया। चौधरी साहब रे गायां भैंयां रो धपऊ धीणो। वाह। माया महादेव री। हाँ। एन भगवान री आस राखे किसान। किसान, वाह। के नी किसान जाट शरीफी जगत में। जगत में। और नहीं है जूण। जूण। आशा एक ईश्वर री करे न पोखे छत्तीसों ही पूण। वाह, वाह। जाटू भले राणा सेविये, कवियां दातां दास। दास। मिनख कनूं मांगे नी ने करे अलख री आस। आस, वाह, वाह, वाह। तो भगवान रे मांयने किसान जाट री आस रेवे। अरे, वाह। जेठ आषाढ़ रो महीनो लागतां ही आस हुजा। विजय। के भाई हमें इंद्राजा बरे तो। हाँ। अबे आपने अर्ज करूं। अर ने संत महात्मा रे बाजोट लगाई दिया। लगा दिया है, वाह। थाल लगाई दिया। हाँ। और थाल काना आणी कर खीचूं भर। वाह। अन माथे है जिको देसी शक्कर नेक। नेक। आ गाय रो जोरदार घी। घी। धपाऊ संतां ने है जिको घरूं लिछमी जिमावे। जिमावे है, वाह। संत महात्मा जीम आशीर्वाद दियो, बेटा, थारे भगवान री मेहर हो, महादेव बाबा री, अन कोई चीज री कमी नी रे। नी रे, वाह। महाराज आपरे हगळा ई खीच जीम। जीम। और की हज आई जिकी दक्षिणा दी। दी है, वाह। अन संतां री जमात हगळी हुगी रवाने। रवाने, वाह, वाह। अठीनूं चौधरी साहब कासरो मण भरियो गोळ ले। हाँ, हाँ। घरे आया। आया है, वाह। आन कियो भाई खासा जणा ने गांव रे अपणे भाई गनायत है। हाँ। बाने ही बात करी, बे ही आई। आई। अन लाओ खीच किकर पकियो देखां, चेक करां। वाह। अन केड़ी बाजरी रो चोखो खीच बणियो। लाओ आपां जीमां। जीमां। लिछमी देखन कियो पति देव, अबे आपरे तो नई रोटी बणावां। बणावां, हाँ। बाजरी रा सोगरा अन गवार फळी काचरा री सब्जी। सब्जी, वाह। आपरे वाते हमें नेरो भोजन बणी। बणी। अर अर अर, नेरो। हाँ। इत्ती बाजरी लाया खेतूं, हाँ। हैं, खीच बणायो, अन 10-15 किला रो खीच। खीच। इत्तो इज गियो जिको नेरो जी बणावो। हाँ। खीच बणावणे वाते तो गोळ लाया। गोळ लाया, वाह। अन थे केवो के भाई दूजो बणावो। हाँ। अरे पति देव, लिछमी सा देखन बोलिया। बोलिया है। के थाणो तो यो हेठां री दुकान माथे जाणो। जाणो। लारूं कोई संतां री जमात आई। जमात आई, वाह। अन बे आन कियो बेटा भूखा हां। वाह। तो माणो रही जियो नी। नी। अन मैं तो हगळा संतां ने निवद दिया। निवद दिया। अन पूरो और पीरो खीच हो। वाह। वो हगळो ही संतां ने जिमा दियो है, वाह। चौधरी साहब मन रे मांई विचार करियो। हाँ, हाँ, वाह। कियो बेटो संत महात्मा आया। हाँ। अन बनास्पति बाजरी हिटा मुंडे बोलिया। बोलिया है। रात रा जकी बात हुगी हाची। हाची। पण आपां जान बाने बूझां। बूझो। जकी बा बाजरी हिटा मुंडे बोलिया। हाँ, वतरा है कि नहीं? तो बे बटारा है कोई दूजा है। वाह। चौधरी साहब केसाराम जी गया लारे। लारे। कियो हाल तो घड़ी अधघड़ी हुई कोनी। हाँ। हमारी निकलिया है जीम। ठीक है, वाह। चौधरी थोड़ा पग है जिको जोरदार हाल ढळिया। ढळिया है। हैं, जाता, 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 दर कुंजा, दर मजला, अन को बरिया पूगा, ओ, ओ, ओ। अन हाथी रे माथे संत महात्मा री जमात जाए है, वाह। जावती दिखी न चौधरी साहब आवाज लगायो। अरे बाबूजी रुको, संतां रुको। वाह। की थोड़ी दक्षिणा देणी बाकी है। बाकी है। यूं दौड़ो किकरो? हाँ। संत मन में विचार करियो। हाँ। के लाण घर मूं लुगाई तो लिछमी। लिछमी, हाँ। पण कांई ठा आने ठा कोनी के हगळो ही खीच जीमगा। जीम लिया है। जिको चौधरी रीस रे मांई आई। आया। अन आपां ने हाका करी। करी। यूं मन में विचार करन भाई आपरी स्पीड ज्यादा करी। ज्यादा करी, वाह। चौधरी साहब देखन कियो रे डरो मती, मैं तो खाली थाने बूझने आयो हूँ, रुक जाओ। हाँ। आ बात की न के बे सब रुकिया। रुकिया है। चौधरी देखन बोलिया, भाई थे मारो खीच जीमन गया हो। हाँ। पण थे हो कठा रा? ओ, वाह, वाह। की की जागा थाने संतां रो बिराजणो? बिराजणो है। जणा बण मांयनूं तीन चार मुख्य गुरु हा। वाह। वे देखन बोलिया, कियो बाबजी चौधरी साहब, कित काशी, कित काश्मीर, परा सैण गुजरात। गुजरात। दाणा पाणी ईसरा न बा पकड़ ले जा। ले जावे, वाह। कियो भाई, घणाई हाथों अलग अलग जागा रा। हाँ। पण दाणा पाणी मोर छाप हुवे, वाह, बड़ी जगह। बी जगह है जिको ले ही जावे। ले जावे, वाह। ए अलग अलग संतानी माण्या गुरु है, जमात है। वाह। पण हगळा रो आपरो घरो खींच जीमणो। जीमणो है। तो हगळा रो ही माणो हाथ हुगो। देखो। और एक मोटो संघ बणगो। वाह। एक काशी रा है, हाँ। एक ठेठ काश्मीर, जम्मू कश्मीर रा है, कश्मीर रा है। एक परासेण रा है, वाह। मथुरा रा, और एक है जिको गुजरात। गुजरात रा है, वाह। चौधरी मन में विचार करियो, कियो बेटी बात तो सही। और जकी इती बनास्पति बोली, हाँ, वाह। बी रे मांयने रत्ती भरी फेर नी। फेर नी, वाह। अंग लिखिया, बे लिखिया, लिख लिख भाखिया अंक। अंक। राई घटे नी तिल बढ़े, रे रे जीव निसंक। निसंक, वाह। जिको भाग में लिखियोड़ो है, नी तो वो राई घटे, हाँ जी, बढ़े। नी तिल बढ़े। बढ़े, वाह। जिको भाग में है, वो भी भाग रे मांयने मिल जावे। मिल जावे, वाह। वाह भाई चौधरी केसाराम जी। जी। एन एक बहुत जोरदार कहानी है जिको सुणाइया। वाह। राव जी ज्ञान सागर रे मांयने। वाह। गुजरात लक्ष्मीपुरा गांव में। वाह। चवेल परिवार चौधरी साहब केसाराम जी देवे है हुंकारो। वाह, वाह।